आई एक जगह 2 रुपया गिरल बा। हम काल से देखो तनी कि पैसा के उठावत नहीं कि भाई पैसा में बा का। चली हम लोग के पैसा के देखावत तानी जो कहाँ बा। चलिए आई अब लोग के हम पैसा देखावत तानी जो पैसा कहाँ बा। मात्र 2 रुपया बा। पैसा लोग कहेला कुछ लोग कि ना उठावे के चाहे आ कुछ लोग कहेला कि ना उठावे के चाहे आ कुछ लोग ये भी बात कहेला कि पैसा जे बा देखिए दे बा कि पैसा उठौला से उससे ज़्यादा पैसा भुला जाला। देखिए दे बा देखिए उठा लेनी हम 2 रुपया। मंदिर बा ये मंदिर में का दान कर देवे के चाहिए कि लूटा के खा जाए के चाहिए। ताकि पैसा के नियम बा बहुत पहले हम पैसा जो उठैले रहनी तो ये नियम बा कि पैसा जब हम पैसा उठाइले तो उससे कई गुना ज़्यादा हमर भुला जाला। ऐसे पैसा तो हम उठावे के ना चाहिए, लेकिन जब उठावे के भी चाहिए तो पैसा उठा के हम दे दिले कोई आदमी के दे देम तो ये भुलाई ना। ऐसे हम लोग से कहता नहीं कि पैसा यदि कहीं भी मिल गए सरकार के अब पता ना खजाना में बा कि ना खोया पाया केंद्र, लेकिन आध्यात्मिक में सब जगह खोया पाया केंद्र लगावल जाला। आ जो भी पैसा मिल जाला रुआ कहीं धर्म स्थल में जाए तो जब वो मिल जाला तो एगो फायदा होला कि वो पैसा के लोग ले जाके वहाँ खोया पाया केंद्र में जमा कर देवेला या दान पेटी में लोग जमा कर देवेला। तो दान पेटी में या जमा कर देवेला तो संसार के कुछ लोग ऐसन बा जो अध्यात्म से जुड़ल बा, जेकरा अंदर ज्ञान बा, शिक्षा बा। पैसा मिलेला तो कहीं धार्मिक जगह लौकल जो दान पेटी में उठा के डाल देलक या कोई गरीब के वो दान कर देलक दे देलक। कोई छोट बच्चा उच्चा भैल या बुजुर्ग आदमी भैल ओकरा के वो दे देलक तो ये जरूरी होला। तो देखी 2 रुपया बा। ये 2 रुपया हमारा बहुत देर से माने कल भी देख ले रहनी कि वही जगह पर बा, आज भी वही जगह पर बा, लेकिन एकरा के कोई उठा ना पैलक। तो ना उठा पैलक तो हम सब लोग से ये कहें कि कहीं भी यदि मिल जाए ताकि सरकार के घर में रुआ जमा करें तो कहाँ करें ये भी समस्या बा हमनी के जोड़े। आ उतना ईमानदार है घड़ी केहू नहीं के कि कहीं पैसा मान ली 200-500 मिल गल तो हम दे दी केहू के, ऐसा लोग नहीं के। आ ये सब होला कि लोग का समय जब मिलेला कि चलो भाई इतना पैसा मिलल हमार कोनो काम हो जाए, लेकिन वो पैसा से कोई काम ना होला। लेकिन ये पैसा हम सामने दान पेटी में डालेम ताकि ये सामने हनुमान जी के मंदिर बा, ये मंदिर के दान पेटी में हम पैसा के एकरा के डाल देम ताकि ये सब पैसा ना रखल जाला। ये पैसा रखला से जो होला न कि परेशानी हो जाला कि दिक्कत होला कि मान ली भुला जाए या कोई ऐसे लम्हर घटना भी घट सकेला। कहीं भी पैसा मिलता तो ऐसे कोई बड़ घटना भी घट सकेला। तो ये पैसा आदमी के कभी भी जीवन में ना रखे के चाही, चाहे वो कोई भी इंसान होए। ताई ये पैसा अब दान पेटी में जा रहल बा। आई अभी गाड़ी सब पार करता, अब मैं दान पेटी में जाता नहीं एक पैसा के डाले। ये हाईवे बा, पैसा के अब हम दान पेटी में ये जाता नहीं डाल दे। देखिए सामने दान पात्र भी बा, देखिए दान पेटी में पैसा। आई पवा दान पेटिया में ना जाएगा पैसवा, आई दान पेटी में पैसवा ना जाए, नहीं है जात यही पर डाल देनी। अभी में दान पेटी में पैसा डला गल। कि पैसा रखला से जो होला न कि परेशानी हो जाला कि दिक्कत होला कि मान ली भुला जाए। सामने हनुमान जी के मंदिर बा,
ए मंदिर के दान पेटी में हम पैसा के एकरा जब हम पैसा उठाइले तो उससे कई गुना ज़्यादा हमर भुला जाला। ऐसे पैसा तो हम उठावे के ना चाहिए, लेकिन जब उठावे के भी चाहिए तो पैसा उठा के हम दे दिले, कोई आदमी के दे देम तो ये भुलाई ना। ऐसे हम रउआ लोग से कहता नहीं कि पैसा यदि कहीं भी मिल गए, सरकार के अब पता ना खजाना में बा कि ना खोया पाया केंद्र, लेकिन आध्यात्मिक में सब जगह खोया पाया केंद्र लगावल जाला। आ जो भी पैसा मिल जाला रुआ कहीं धर्म स्थल में जाए तो जब वो मिल जाला तो एगो फायदा होला कि वो पैसा के लोग ले जाके वहाँ खोया पाया केंद्र में जमा कर देवेला या दान पेटी में लोग जमा कर देवेला। तो दान पेटी में या जमा कर देवेला तो संसार के कुछ लोग ऐसन बा जो अध्यात्म से जुड़ल बा, जेकरा अंदर ज्ञान बा, शिक्षा बा, पैसा मिलेला तो कहीं धार्मिक जगह लौकल जो दान पेटी में उठा के डाल देलक या कोई गरीब के वो दान कर देलक, दे देलक। कोई छोट बच्चा उच्चा भैल या बुजुर्ग आदमी भैल ओकरा के वो दे देलक तो ई जरूरी होला। तो देखी 2 रुपया बा, ये 2 रुपया हमारा बहुत देर से माने कल भी देखले रहनी कि वही जगह पर बा, आज भी वही जगह पर बा, लेकिन एकरा के कोई उठा ना पैलक। तो ना उठा पैलक तो हम सब लोग से ये कहें कि कहीं भी यदि मिल जाए ताकि सरकार के घर में रुआ जमा करें तो कहाँ करें, ये भी समस्या बा हमनी के जोड़े। आ उतना ईमानदार है घड़ी केहू नहीं के कि कहीं पैसा मान ली 200-500 मिल गल तो हम दे दी केहू के, ऐसा लोग नहीं के। आ ये सब होला कि लोग का समय जब मिलेला कि चलो भाई इतना पैसा मिलल हमार कोनो काम हो जाए, लेकिन वो पैसा से कोई काम ना होला। लेकिन पैसा हम सामने दान पेटी में डालें ताकि चलिए आई अब रउआ के हम पैसा देखावत नहीं जो पैसा कहाँ बा। आ मात्र 2 रुपया बा। पैसा लोग कहेला कुछ लोग कि ना उठावे के चाहे, आ कुछ लोग कहेला कि ना उठावे के चाहे, आ कुछ लोग ये भी बात कहेला कि पैसा जे बा देखिए दे बा कि पैसा उठौला से उससे ज़्यादा पैसा भुला जाला। देखिए दे बा, देखिए उठा लेनी हम 2 रुपया। मंदिर बा, ये मंदिर में का दान कर देवे के चाहिए कि लूटा के खा जाए के चाहिए, ताकि पैसा के नियम बा। बहुत पहले हम पैसा जो उठैले रहनी तो ये नियम बा कि पैसा जब हम उठाए आई एक जगह 2 रुपया गिरल बा, हम काल से देखत नहीं कि पैसा के उठावत नहीं कि भाई पैसा में बा का